मो भवोति नेदिष्टो अस्य उषसो व्यौष्ठौ अवयक्षणो वरुणं रराणो विहि मृडीकं सुवहो न एधि स्वाहा इदमग्नि वरुणाभ्यामिदं नमः ॐ इमं मे वरुणश्रुधि हवमद्या च मृडय त्वामवशुराचके स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ तत्त्वायामि ब्रह्मणाय यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणीह भौद्युरुषंशमान आयुः प्रमोषि स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ ये ते शतं वरुण ये सहस्रं यज्ञा पाशा विदतामहन्तः तेभिर्नो अद्य शवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुतः स्वर्गः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुद्भ्य स्वर्गेभ्य इदं नमः ॐ अयाश्चाग्नेयश्च नभिषस्ति पाशसत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहाशयानो देहि भेषजं स्वाहा इदमग्ने अयसे इदं नमः ॐ उदूतमं वरुणपाशमशुदवाधमं विमध्यमं श्रुताय अथा वयम्